सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया होहा। हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। और आज फिर से एक सावन के तीसरा सोमवार रहिस हे, जो कि एक हफ्ता पहिली के वीडियो हरे। तो बर्थडे व्लॉग के म ना थोड़ा से वीडियो लेट हो चुके हे, काबर कि वही वीडियो बहुत सारा रहिस हे ना, तो वही ला भेजे में टाइम हो गिस हे और एक दिन में सिर्फ एक ही व्लॉग जाना रहिथे। तो चलो, सब बात ला छोड़ो संगवारी हो, बहुत ही स्पेशल डे आज भी हरे, जो कि सावन के तीसरा सोमवार और साथ ही साथ नाग पंचमी 2 तारीख पड़े रहिस हे ना, तो वो दिना हमन ला नाग देवता के भी दर्शन हो गए, जो कि मैं आप मन ला भी करात हूँ। अच्छा से दिखाइस नहीं है, थोड़ा सा ही दिखाइस हे, काबर कि नया नया पकड़े रहिस हे वो सांप ला, है ना, तो ओखर वजह से ना ज़्यादा नहीं दिखाइस हे, थोड़ा सा ही दिखाइस हे। और हमन नहीं गे हन तीर म देखे ला, हमन काम वाम करत रहे हन और मोबाइल में वैसे देखे ल मिल गए। और आज अंगना ला ना धोवत हूँ मैं, हाँ, पूरा ना एती का बोलथे वो, घर टूटे हे वो साइड के पूरा मिट्टी मन है ना आंगन में आ जाथे जब बारिश होथे त। और कल के पानी गिरे है ना तो सब रेंगे रेंगे तेनो पूरा निशान पड़ गए रहिस हे। मैं सोचे अच्छा से धो ही देत हूँ, तो फिर ना पाइप चालू करके अच्छा से धोए हूँ। अम्मा भी, मैं अम्मा दोनों कोई लगे हुए हन, पानी वानी भरत हन और आंगन भी धोए हन, बर्तन भी धोए हन। ऐसे करके सब काम अभी हो चुके हैं हमर मन के। तो अभी ना मैं, हाँ, अब तो भीग ही गए हूँ, तो मैं सोचत हूँ ना कि मैं नहा भी लूँ इकट्ठा, उपास भी है तो फिर पूजा पाठ भी करना तो है, सुबह सुबह कर लेबे तो अच्छा लगता है ना। चिंटू करत रहिस हे व्लॉगिंग, तो मैं बतात रहेंव, बेटा आज मैंने आंगन साफ किया, अच्छा दिख रहा है ना, ऐसे करके। तो इधर हमने बहुत सारे बर्तन में पानी भी भरा, के तो ठीक से नहीं दिखा पाइस हे, मेरे पूरा बर्तन के लाइन लगे हुए, इतना सारा बर्तन बर्तन हो गए रहिस हे ना। तो चलो अब हो गया, ऐसे कहा था। ले साइड हो, साइड हो। अम्मा चाय बनाए है, अम्मा बनाए है कि बहू बनाए है? बहू बना। बढ़िया बहू पाए हूँ मैं संगवारी हो, कब के कहा थे चाय पी ले, चाय पी ले, चाय नहीं बची के क्या, चाय नहीं बचिस तो दोबारा बनाइस हे अम्मा। हाँ, इमन ना आती है ना तो मजाक करती है। हमर बहू बने है। छोड़ ना, बस गरम है, गरम है। पर्स ले फोटो निकाल लिए। मैं नहा के आ चुके हैं। आज हरे सोमवार, आज और नाग पंचमी भी है। हाँ, हवे तो देखो, ये देखो, ये देखो, इन लोग को कैसे बदमाशी कर रहे हैं टमाटर की टोकरी को। काला रे, सोरिया ना, सोरिया तो मम्मी बुलावत हे। परी नहीं पिए का चाय? ए मुड़ी ल गड़िया है भाई, मोबाइल देखत हे वो। मुरई भाजी बनत हे आज। मुरई भाजी। ए छोटा देख, आँखी में कैसे टमाटर लगा रहा। ए आँखी चाखी ला अपन ए करथे भाई। कल काजर लगात हो के काय लकड़ी असन धर से आँखी में करत रहिस हे। छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी। दे तो खाली मोबाइल बस, ए मोबाइल, मोबाइल बस। छोटा कोंटी चाय पीथे पापा। छोटा पापा। बीरो पापा। नहीं, तीन चार चाय पे चाय नहीं पीना तोला बार बार। मारो थप्पड़। ये लल्ला, वो सब टमाटर निकाल दे बेटा। ए दे लइका, गरम गरम चाय। जा, धो, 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 जा। जरिस का? जुड़ा के होही कटोरी में तो। मैं देहूँ ना भाई, रुक तो। ए वाले चाय ला मैं नहीं दो, तोर बर कहाने पीबे। संगवारी हो, एती बर गीला है, बाहर निकलने वाला है। मैं चाय गिरे रहिस, मैं ना अपन बर ना कान के निकाले हूँ। ए दे, आज ए वाला पहिनहूँ, कल लेके आए हूँ दू ठो, तो एक ठो कल पहिने रहे हूँ, एला अभी पहिनहूँ। अउ पतला पतला छोटे छोटे भी पहिनबे तब कान ह कैसे पिराथे, तभे मैं नहीं पहिनहूँ ज़्यादा। जाना नहा ले, सब झन नहा रहे थे, पता नहीं नहाए बर एकदम कच्चा है चिंटू। ए देख, मैं पहिन लिया, मैं और रानी सेम सेम लिए हन कान के, दू ठो बचे रहिस हे, दू ठो। एक ठो मैं लिए हूँ, एक ठो लो। आय राम। तो मैं हाँ बाल धो के नहाए हूँ, बाल गीला है, बाल ला पोंछ लेत हूँ। चिंटू चल दिस नहाए ला, नानू बनाथे खाना, अउ अम्मा नहवाथे चिंटू ला, अउ छोटा ला नहवाथे एक झन अम्मा, मतलब दोनों अम्मा दोनों लइका ला नहवावत हे। हाय, बाल गंदा रहिस हे, कलो नहीं धोए रहे हूँ, आज धोहूँ कहिके। पूरा ना रूसी के मारे झड़ गए बाल ह यार एकदम। एक तो वैसे भी पतला बाल के हंव मैं हा, काबर कि खानदानी मिले हे मोला ये चीज ह, ये गिफ्ट ह, मतलब दाई के बाल नहीं रहिस ज्यादा मोर देखत न भाई। अब पहली रहिस के नहीं, मैं ओकर से कभी पूछे नहीं हूँ। मैं तो खुद छोटे रहेंव जब दाई गुजरिस हे, तो भगवान घर गइस हे दाई, तब मैं छोटे रहेंव, 8वीं पढ़त रहेंव वो टाइम। तो उतना ज्यादा, अब हमर घर में कोरी खइखा लइका रहिस हे, बहुत झन लइका रहिस हे, मोर तीनों बुआ के लइका मन सब ना उंखरे मेर ज्यादा रहे, हमन कम रहत रहे हन, काबर कि हमन ह स्कूल जान, सुबह स्कूल जान, ओती ले आन, तहन दोपहर में पढ़े ल बैठार दे, अउ सब दाई बबा मन संग सोए ला सब उमन आ जाए, तो हमन ह अपन अम्मा बाबू के संग में सोवत रहे हन। तो दाई बबा जो रहिस हे, उमन ह अपन बेटी के लइका मन में ही भुलाए रहत रहिन हे, काबर कि उंखर घर के सब लइका ला ओही मन ह बड़े करे हे, कहि दे, पाल पोस के। कोन मन हवे? पानी है, हाँ। तो उंखर से हमन ह, मतलब, हाँ, बबा से कहानी ऐसे सुने हन, शाम शाम के जब वो चूल्हा दुआरी में खाना बने ना, तो सब झन बैठे रहन ना, तो ऐसे कहानी बहुत सुने हन ओकर से। मस्त एक से एक के कहानी जानय बबा ह हमर, तो कहानी ओकर से सुने हन। बाकी ऐसे दुनियादारी के, अउ समय छोटे भी रहन, दुनियादारी के बात ज्यादा समझ में हमन ला नहीं आत रहिस हे। पहले के लइका मन ह अभी के लइका मन से थोड़ा से वो रहिन हे, का बोलना चाहिए ओतका, अभी के लइका मन कुछ ज्यादा ही टैलेंटेड हे। ए छट्टा, हाँ, नहाए बर एकदम मस्त हे छोटा ह, नहीं नहीं कहे अउ रोए भी नहीं, कतको रगड़ रगड़ के घिस घिस के नहवा ले, ब्रश भी एकदम अच्छा से कर लेथे। अम्मा देखो, अम्मा देखो कहाथे। मिलथन बाद में। तो मंदिर के दर्शन आप मन ला करा देथों संगवारी हो। आज बहुत ही शुभ दिन है, सोमवार भी और नांग पंचमी भी पड़े है आज ही। ए दरी के सावन स्पेशल है। ये देख, दूध रखा है, बेल, नार, बेल पत्र। हाँ, मौसम, ए दे अम्मा कोहड़ा रखिया के नार लगा है, ए दे, ए दे। तारा, छोटा नाव नाव कर लिया। ए भगवा रंग, रंग रंग मुझे चढ़ गया, भगवा रंग रंग मुझे चढ़ गया। छोटा कौन सा कपड़ा पहने? चिट्टी भी नहा लिया और ये बिट्टी भी नहा लिया। कपड़ा धोए दे तेरे लिए। हाँ, लगाई तो ला भाई। हाँ, देत हूँ, देत हूँ, ले भाई, दे दो। ए, ए, दे ले कपड़ा। आत हूँ, आत हूँ, आत हूँ। ए, दो, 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 दो। मैं छोटा भाई का ही कपड़ा पहन लूंगा। अब पूछबे तो। मैं छोटा भाई का ही कपड़ा। ए, तोर में नहीं है, चल एती आ। कपड़ा दे दो एला। अच्छे से पोंछ ले। अच्छे से बाल वाल को। पोंछ लिया। चिंटू के लिए कपड़ा भाई दे रही हूँ, ढूंढने देगा। तेरा पैंट हो दे और पैंट शर्ट दोनों है, देख। तो संगवारी हो, हमन अभी प्रीति मन के घर आए हन और प्रीति हमर मन के स्वागत करत हे। कोचई पत्ता साथ। आके 10-15 मिनट बैठ चुके हन और अभी ना घर जाने वाला हन, तो घर जाए से पहली अभी पत्ता तोड़त हन। सुना, तुमन मोला साग भाजी देखे तो मत देख, लेकिन मोला टोरे बर बुला ले, कभी तुम्हारे पापा खुश रहेगा। सब्जी टोरबे ना तो मजा आथे। मम्मी। क्या है बेटा? क्या है वहाँ पे, बताएगा? अच्छा, नहीं, घोंघी नहीं देखा थे, कीड़ा बहुत सारा ओ दे, ओही ला कहा थे। आए लगही का? ले ना टोर। चल, तो कहे टोरे बर बुलाबे कहि के। टोरे बर बुलाबे कहि के पाँव परिस ना प्रीति। सही में बहुत सारा कीड़ा भंडारा है। दे अकेला भी तेना तुमा ए, औती बात पूरा भरे हे मेरा कीड़ा हा। बड़े बड़े पत्ता ला तोड़ रही है प्रीति। कोहड़ा पत्ता एके पांती। ये तो पूरा दे मेरा। काय कर दिया बना दी रंग। अब भाटा मला खाटा दे का हो? दोती बर फरे से। नहीं देख लाई फरे थे नहीं दिया। ए वो चोट्टी हो निकला और बारी ले। ये वो, ए मना। चुरचुटिया ये लगा हाँ कह के मिर्चा और चुरचुटिया लगा हाँ कह के ना। देख क्या है ना तो बेटा, आज नाग पंचमी है। दे, तोला देख तो ओती घुसरे। हाव, हाव, कोड़े नहीं, खाना कोड़े नहीं कहिथे। मैं है ना, ओला, ए तो पानी चालू हो गया यार। जल्दी। जल्दी, जल्दी, ये कर। ओला का कहिथे ना, वो कांदी मन ला, ओही में रहिथे, धोवत रहे ना। परी, तुमन कइसे जहाँ पानी गिरत था? तो फिर याद आई से यार। आ जाओ तो, आ जाओ तो। मोबाइल में एक से एक रेसिपी डाल। संगवारी हो, एती मन टोर डालिस। ए अपन बर टोरे, वो अपन बर टोरे है ना? सब झन बर मिल बांट के। अच्छा, मिल बांट के खा। ऐसे नहीं करे नानू। इसमें भात खाते हैं। भात, भात। भात खाते का? हाँ मामा। तो संगवारी हो, अभी ये मन गे हे बिही तोड़े बर दे, दोनों झन। अभी बस करा वो। अभी दतैया था। दतैया? कल, हाँ, कल देखा। अउ दो कति जाथे अब? का चीज वो? ये दद्दा, तोड़ ना तो, पक्का होगे? खाहूं? चाची, ये लो। इसी में थैले में डालना। मैं तो खाऊंगा। सबको डालेंगे। परी, तेरे लिए खाएगी? बिही खा लेना, मीठा है, मना है? खट्टा नहीं रहता रे ये। वो देखा था, ओमन कति चलथे तोड़े में। चाची, हमारा सब जामुन तो खत्म, सब जामुन खत्म। ए दिखर जामुन के पेड़, सब जामुन ला खा डरिस डुग्गू ह, हमर बर बचाइस नहीं एको ठन। वहाँ पर उनके घर के वही में पूरी तो खा डाल गए हैं। उन लोग को क्यों दिया था सबको? हम लोग के लिए रखना था ना। चुरा के ले गए।